आज तक आप मन शराब, धान, चाउर जैसे घोटाला के बारे म सुने होहू, लेकिन आज मैं आप मन ला बतात हूँ हमर छत्तीसगढ़ म घटे 9 करोड़ 70 लाख रुपया के साड़ी घोटाला के कहानी। बात ऐसे है कि महिला एवं बाल विकास विभाग ह 2024-25 बर राज्य के 1,94,000 आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन ला साड़ी दे के फैसला करिस। विभाग ह साड़ी खरीदे के जिम्मेदारी खादी एवं ग्राम उद्योग ला दे के फैसला कर एक कार्यकर्ता ला 500 रुपया के हिसाब ले 1,94,000 कार्यकर्ता बर 9 करोड़ 70 लाख रुपया के टेंडर पास करे गइस। टेंडर म साफ-साफ लिखाय रहिस कि साड़ी के लंबाई 6.3 मीटर रही, जेमा 5.5 मीटर साड़ी अउ 80 सेंटीमीटर के ब्लाउज कपड़ा दिए जाही। अगस्त 2025 ले फरवरी 2026 तक आंगनबाड़ी के सब्बो कार्यकर्ता ला साड़ी के वितरण करे गइस, लेकिन घोटाला के असली खेल अब ए मेरा चालू होथे, जब साड़ी ह कार्यकर्ता मन तक पहुंचत-पहुंचत